उप्पर बोर्ड लखोए दा ऐ, "मेरा शैह्‌र साफ हो, इसमें हम सबका हाथ हो, म्युनिसिपैलिटी कमेटी कटरा।" एह् कटरा शैह्‌र बस स्टैंड उप्पर अस पुज्जी गे आं जी। एह् दिक्खी लैओ तुस तक्ख कटरा शैह्‌र दे बिच्चो बिच्च। एह् ऐ कटरा शैह्‌र, जित्थै अस तुसें गी लेई आए आं। कटरा शैह्‌र ऐ। यात्री जिसलै कटरा पुजदे न, सभनें तो पैह्लें उं'दा पड़ाव होंदा ऐ। एह् मेरे पिच्छें जेह्ड़ी तुस तस्वीर दिक्खा दे ओ, में चाह्न्नां साढ़े जेह्ड़े कैमरामैन दस्सन, श्री माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड दी, एह् बोर्ड लग्गे दा, जित्थै सूचना लिखी दी ऐ, "यात्रा पर्ची केवल बाण गंगा चौकी पार करने के लिए जारी होने के 6 घंटे तक ही वैध है। यात्रा counter timing, opening time 5 AM, closing time 10 PM। सूचना, कृपा यात्रा पर्ची लेने के लिए परिवार ग्रुप के सभी सदस्य पंक्ति में लगे।" पंक्ति में लगे, ओह्दा दस्सने दा मतलब एह् हा, इत्थुआं लैन जिसलै रश होंदा ऐ, हून ते खैर रश निं ऐ, इत्थुआं तो लेइयै जि'यां पिछली बार 31 दिसंबर गी हादसा होआ हा, ते इस करियै एह् चीजां बड़ी जरूरी दस्सनियां जरूरत न। इत्थुआं तो लेइयै लाइन एशिया तक लाइन लग्गी दी होंदी ऐ, 2-2, 4-4 घैंटे लोकें गी इत्थै, फ्ही इत्थुआं लोकें गी पर्ची मिलदी बाण गंगा, फ्ही 2-2, 4-4 घैंटे बाण गंगा, फिर उत्थुआं जिसलै माता दे दर्शन करन जंदे ते उत्थै माता दे दर्शन करने गी उ'नेंगी 8-8, 10-10 घैंटे लगदे न। ते फिर जिसलै अंदर पुजदे ते हत्थै गी, पिट्ठी उप्पर पंजा बजदा ते चलो बई, होई गे दर्शन। ठीक ऐ कि इन्नी दुनिया गी दर्शन कराने आस्तै व्यवस्था इन्नी करनी पौंदी ऐ, पर जेकर अस पिच्छे तक तुसें दसगे, एह् लोक जि'यां जा करदे न, एह् उत्थों यात्रा, में चाह्न्नां कैमरामैन साढ़े ओह् उप्पर बोर्ड गी दस्सन, यात्रा रजिस्ट्रेशन काउंटर कटरा। इत्थै तुसें गी कार्ड मिलदा ऐ, जेह्ड़ा तुसें बाण गंगा तक, जि'यां उ'नें दस्सेआ कि 6 घैंटे तक ओह्दी वैलिडिटी होंदी ऐ। ते एह् रश जेह्ड़ा बरकरार रौंह्दा, ओह् पिच्छे एशिया तक जिसलै रश होंदा ऐ, ते भगदड़ बी मचदी ऐ, 6-6 घैंटे, 8-8 घैंटे लोकें इत्थै बी लग्गी जंदे, फ्ही बाण गंगा बी लगदे, फिर उप्पर जाइयै ते खैर लगदे गै लगदे न। एह् तक तुसें इस करियै दस्सना जरूरी हा कि लोकें गी, जि'यां अस यात्रा करदे आ दे कि जि'यां कटरा पुज्जे, कटरा पुज्जने शा सभनें तो पैह्लें इत्थै हाजरी लानी बड़ी गै जरूरी ऐ। साढ़ी कोशट ऐ, जेह्ड़ा इत्थै कार्ड मिलदा ऐ लोकें गी। एह् इक मिनट भाई जी, जय माता दी। जय माता दी। दर्शन कर लिए या करने हैं? करने जा रहे हैं। करने जा रहे हैं, तो रजिस्ट्रेशन हो गई? बिल्कुल हो गई। कार्ड मिल गया? मिल गया जी। आहा, एह् कार्ड ऐ जी, में चाह्न्नां साढ़ा कैमरामैन पूरा एह् कार्ड दा तक्ख दस्सन। एह् कार्ड ऐ जेह्ड़ी रजिस्ट्रेशन होई। ये अब आपने कटरा, वहाँ बाण गंगा तक जाना है। हाँ। वहाँ ये इसकी 6 घंटे के लिए वैलिडिटी है, 6 घंटे तक वहाँ आपने इसको वापस आना है। हाँ, ठीक है। तो जय माता दी, जय माता दी। आपकी यात्रा मंगलमय हो। दिक्खो, एह् दस्सना जरूरी हा, दरबार की जय। एह् दस्सना जरूरी हा कि कार्ड केह्ड़ा मिलदा ऐ रजिस्ट्रेशन दे बाद, ओह् गले च कार्ड पाइयै ओह्दे कन्नै इक होर फायदा होंदा ऐ। इस कार्ड दी जित्थै तक सुना सनाई ऐ कि जेकर कुसै गी कोई रस्ते च हार्ट अटैक होई जंदा ऐ जां कुसै कन्नै कोई हादसा होई जंदा ऐ, ते एह् इ'नेंगी ओह्दे माध्यम कन्नै पता लग्गी जंदा ऐ। एह् चीजां अस निक्की निक्की तक तुं'दे कन्नै दस्सने बड़े गै जरूरी।